जोहार, एकासे रअदर, दौ कुना रअदर, एकासे लग्गा लक्की रई, बरना नू जोक बेड़ा मनी दिम काली, ठीक रई, नीम असरा एरकर, एंगा दौ लग्गा लक्की रई। पहें ओन्टा कत्था बओन एन, बस इदिंग तेंगा चा अक्कुन मेंदरा लक्की रई का मला। कमेंट नना, होले ननचुन, ठीक रई। और तेंगा सोहराय गुट्ठी एकासे मंजा, जतरा हूँ मना लक्की रई एकसन सोहराय जतरा। लेकिन ने ने अंड़सकनर, रंजीत उराँव जोहार सर, शांति तिर्की जोहार सर, और वंदे उराँव जोहार सर। लेगे दौ कुना अन्ती। मेंदरा लक्की रई? हाँ, लेगे अन्ती। हुरमी ती दौ। इन्ना ता ओरे ननोन, अरा एरा हूँ लक्कादन एन, जोक जोक कमेंट गुट्ठी मेंदरा लक्की रई, एथरा हूँ लक्की रई। एकासे एकासे बओन। लेगे अन्ती। जमा अंड़सका होरमा कुँड़ुख़ बगारिन, होरमारिन ओ लग्गा लक्कादन, मुजरा नना लक्कादन, तेंगा एकासे रअदर, असरा एरकर हूँ। लेगे अन्ती। इन्ना ता मेन्ता ओरे नना लक्कादन। ठीक रई? हुरमी ती मुन्द मेन्ता। ओर गही बिड़दो बक तेंगा। एन्दरा मनो? तेंगा। ओर गही बिड़दो बक तेंगा। एन्दरा मनो तेंगा। ओर गही बिड़दो बक एन्दरा मनो? ऑप्शन क ओरे, ऑप्शन ख बेड़ा, ऑप्शन ग ख़ोर, ऑप्शन घ मुंजा। एन्दरा मनो तेंगा। निकिर उत्तरा मल अंड़सा लक्की रई। एन्देर कत्था रई। निकिर गे हूँ उत्तरा मल अंड़सकी रई एंग्है गुसन। C। Ranjit उराँवस गे अंड़सकी रई, उत्तरा बरचकी रई C। एन्दरा मनो, तेंगा ओंगदर निकिर। ओर गही उत्तरा हनी शांति तिर्की D, मेरी कुमारी D। एन्ने लेखा उत्तरा अंड़सकी रई। लेगे अन्ती कोड़े कोड़े नेखा नेखा एन्दरा बरचकी रई जरा से एरोन। लेगे कोड़े अन्ती। ती इदी गही उत्तरा जे रई ओर गही बिड़दो बक मनो कालो मुंजा। ओर मने शुरुआत नन्ना। मुंजा मतलब खतम। एन्ने ओर गही बिड़दो बक जे मनो कालो आद मुंजा मनो कालो। ठीक रई? लेगे कोड़े अन्ती ओर गही बिड़दो बक मनो कालो मुंजा। ठीक, कोड़े अन्ती। मंजा केरा, अरविंद खलखो बआ लक्कादस D, मुंजा। इदी गही मनो ओर गही बिड़दो बक मनो कालो मुंजा। ठीक रई? पुना मेन्ता तरा कालोत। ओसगा गही संगी बक तेंगा। ओसगा गही संगी बक तेंगा। ऑप्शन क बेरखा, ऑप्शन ख अल्ला, ऑप्शन ग चोट्टो, ऑप्शन घ ओय। एन्दरा मनो कालो? शिव शंकर उराँव 2 का C, Manisha Oraon 2 का ग, रंजीत उराँव C। होरमर गे उत्तरा बरआ लक्की रई C, C, C लेखा। एन्दरा मनो तेंगते कला। होरमर गे C दिम बरआ लक्की रई, मेरी कुमारी, शांति कुमारी, सूरजमणि, रंजीत उराँव, होरमर बआ लक्कानर C, C, C। ठीक रई, नीम सही उत्तरा तेंगा लक्कादर। एरोन का? ओसगा गही संगी बक एन्दरा मनो तेंगा। तेंगा लक्कन तेंगनर एन्दरा मनो भया नीम तेंगा चा नीम। ओसगा गही संगी बक मनी काली चोट्टो। ठीक रई, होरमर गे उत्तरा सही सही रई। ओसगा गही संगी बक मनो तेंगा। ओसगा गही संगी बक मनो कालो चोट्टो। ठीक रई, लेगे दौ कुना, लेगे पुना मेन्ता तरा कालोत। पुना मेन्ता। अतख़ा एका मेद रई तेंगा। अतख़ा एका मेद रई तेंगा। अतख़ा एका मेद रई तेंगा। ऑप्शन क मेत मेद, ऑप्शन ख मुक्का मेद, ऑप्शन ग आलो मेद, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। तेंगा अन्ती एन्दरा मनो कालो? होरमर गही C बरआ लगी उत्तरा, निकिर गही तीसरा का, तीसरा गही C, Shivshankar, Ranjit Oraon, वर्ल्ड, जिया तिर्की, शांति तिर्की, होरमर गही बरआ लगी रई C, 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 Uttara C मरा बरआ लगी रई। ठीक रई। ओन्टा कत्था तेंगा लक्कदन, अख़ा दिम कला होरमर, होरमी बेड़ा नू बाचका कुद्दन। आलर गही कत्था मंजा होले आल मेद, मुक्कर गही कत्था मंजा होले मुक्क मेद। अरा आलर अरा मुक्कर अम्बा दरा जेतमर भी चीज रई, जेत्तर भी आलो रई, होरमी मनो कालो आलो। आलो मतलब मुक्कर मेतरिन अम्बा दरा जेत्ता रई, अदिन आलो बअना, तो अदिन आलो मेद। बस इदिन बगर रई, ओन्द, एंड़, मुन्द, इदिन अख़ा कला, आलर मेद, आलर गही कत्था मंजा आल मेद, मुक्कर गही कत्था मंजा होले मुक्क मेद, अरा, यानी इदिन मुक्कर अरा आलरिन अम्बा दरा जे कत्था मंजा आद आलो मेद। ठीक रई, इदी गही उत्तरा होरमर गही सही बरआ लगी रई, नेखा नेखा उत्तरा बरकी शिवशंकर, रंजीता, रंजीत, शांति, सूरजमणि, मेरी। होरमर गही बरआ लगी रई आलो मेद, आलो मेद। कोड़े रई, इदी गही उत्तरा मनो कालो आलो मेद। ठीक रई? लेकिन कोड़े अन्ती? पुना मेन्ता तरा कालोत? परता टोड़ंग झरिया, परता टोड़ंग झरिया ती निंदका ओन्टा राजी रई, नामे रई अदिगी नन्नम आन्दत अदिन नाम निदी अड्डा। ठीक रई? परता टोड़ंग झरिया ती निंदका ओन्टा राजी रई, नामे रई अदिगी नन्नम आन्दत अदिन नाम निदी अड्डा। निदी अड्डा एन्दरा मनो? ऑप्शन ख भारत, ऑप्शन ग छोटे नागपुर, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। इदी गे एन्दरा मनो तेंगा चा, होरमर गे उत्तरा सही से बरआ लगी रई। सूरजमणि उराँव, चार गे होरमर गे उत्तरा बरआ लगी रई ग, मतलब कि C। ठीक रई, शांति तिर्की एन्ने लेखा होरमर गे बरआ लगी रई। ठीक रई, मेरी, रंजीता, सूरजमणि, होरमर गे बरआ लगी रई उत्तरा एकाद, आद बरआ लगी रई C, C, C मतलब छोटा नागपुर, होरमर गे उत्तरा बरआ लगी रई छोटा नागपुर। सही कत्था रई, ईद छोटा नागपुर टीप ती होचका रई, अरा इदी गे सही उत्तरा रई छोटा नागपुर। ठीक रई, कोड़े अन्ती। लेगे, कोड़े अन्ती, लेगे अन्ती, इदी पुना मेन्ता ता कालोत। निंग अचरन ची अयंग, आद धरचकी दिम रओ। मलतो बीड़ी बिल्ली नू इजा हूँ पोल्लो, एकाम बरंडो बोंगता हूँ टको। मुखारो नीदी अड्डा माड़ा हूँ टको। नीदी अड्डा नू एन्दरा मनो तेंगा। बदाली, ऑप्शन ख बेरखा, ऑप्शन ग नाद, ऑप्शन घ आलस। एन्दरा मनो कालो तेंगा। इदी गे उत्तर एन्दरा मनो कालो? पाँचवा गे तेंगा चा, पाँचवा गे नेखा बरआ लगी रई। पाँच गे उत्तरा नेखा रई, रंजीत उराँव, मनीषा, रंजीत, संजीत, शिवशंकर, होरमर गे उत्तरा बरआ लगी रई। एन्दरा एकाद, आद उत्तरा बरआ लगी रई A, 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 पाँचवा गे A Uttara बरआ लगी रई। ठीक रई? तो एन्दरा रई, निंग अचरन ची अयंग आद धरचकी दिम रओ, मलतो बीड़ी बिल्ली नू इजा हूँ पोल्लो, एकाम बरंडो बोंगता हूँ टको, मुखारो बदाली माड़ा हूँ टको। एन्ने लेखा कत्था नू ईद मनो कालो नीदी अड्डा नू जे रई आद रई बदाली। तो इदी मनो कालो पाँचवा गे A, माने पाँचवा गे क बदाली उत्तरा सही रई। ठीक रई, सूरजमणि हूँ बआ लगी रई बदाली दिम मनो। ठीक, सही सही उत्तरा रई। इदी गे उत्तरा नाम एरा लक्कादत, इदी गे उत्तरा मनो कालो बदाली। ठीक रई, अरा इदी ची अयंग अचरन तहनी टीप ती रई, अरा इदी गे टूड़ुस तलदस दवले कुजूर। ठीक रई, सही बाचकन मला एन? कि बापुल कने। ठीक रई। अच्छा, लगे अन्ती पुना मेन्ता तरा कालोत, अक्कु नाम पुना मेन्ता एरोत, पुना मेन्ता बरआ लगी रई, आद रई एन्देर नीन मोधरकय, एन्देर नीन मोधरकय कोंको तांत्रन पल मल्ला नंजका निदी अड्डा पंजा ख़ने बाचकन। निदी अड्डा नू एन्दरा मनो तेंगा। ऑप्शन क ख़ेस, ऑप्शन ख टटख़ा, ऑप्शन ग गुडलू पंजा, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। ठीक रई, एन्दरा मनो इदी गही उत्तर सही सही तेंगा। इदी गही सही सही उत्तर एन्दरा मनो तेंगा, तेंगा, तेंगा। ठीक रई, इदी गही सही उत्तर मनो एन्दरा तेंगकर नीम। इदी गही 6 का ग, 6 का ग बरआ लगी रई हुरमी गुसन, 6 की ग, होरमर गुसन बरआ लगी रई उत्तर, होरमर गही सही सही उत्तर बरआ लगी रई। रंजीता, वंदे उराँव, अच्छा ठीक रई। रंजीत उराँव, शिव शंकर, शांति, मेरी, होरमर गही 6 की ग, गुडलू, गुडलू पंजा। ठीक रई, जिया खोदख रई, इंद्रजीत उराँवस गही, ईद जे टूड़का टीप रई, अरा कत्थडंडी रई, अरा अइय्या नू सही सही उत्तर मनो, एन्देर नीन मोधरकय कोंको तांत्रन पल मल्ला नंजका गुडलू पंजा ख़ने बाचकन। इदी गही सही उत्तर मनो कालो गुडलू, गुडलू पंजा ख़ने बाचकन। ठीक रई, इदी गही उत्तर सही रई, आद रई 6 गही ग। ठीक रई, दौ कुना लेगे पुना मेन्ता तरा कालोत। महरा मुक्का कुँड़ुख़र गही मझी नू एन्दरा बीसा काला लगिया। महरा मुक्का कुँड़ुख़र गही मझी नू एन्दरा बीसा काला लगिया। ऑप्शन क अम्म, ऑप्शन ख अरखी, ऑप्शन ग दुदही, ऑप्शन घ मंदर। 7 का ग, 7 का C होरमर गे बरआ लगी रई, 7 का C, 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 C। ठीक रई, नेखा नेखा बरचकी रई 7 की C नू, शिव शंकर, मनीषा, रंजीत, अनिल मिंज, रंजीता कुमारी, शांति, मेरी, रोहतासगढ़ नू लगिया। तो रोहतासगढ़ नू काला दरा एन्दरा बीसा लगिया। आद रोहतासगढ़ नू काला दरा दुदही बीसा लगिया। अरा दुदही बीसनू बीसनू आद हुरमी बेड़ा काला लगिया, ख़ने आद अख़ा लगिया, कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना एकासे मनी। इदिन इदिन आद अख़चा दरा नेकन तिंगा, होरमारिन तिंगिया चिच्चा। नम्है कुँड़ुख़र गही भेदन आद तिंगिया चिच्चा। ठीक रई? तो एन्ने लेखा नना दरा महरा मुक्का नम्है मझी नू खोटिया चिच्चा नम्है कत्थन। ठीक रई? अरे! तो महरा मुक्का कुँड़ुख़र गे मझी नू एन्दरा बीसा कहर नू एका तंगदस गुसन रआ लगियर, केरका रहचस। बगड़ू पचगिस एक ओहो। बगड़ू पचगिस सहर नू एका तंगदस गुसन केरका रहचस। एन्ने लेखा कत्था मनो। ई एका एका एड़बेड़ा नू बरचा केरकी रई, इदन मनो। बगड़ू पचगिस सहर नू एका तंगदस गुसन केरका रहचस। ऑप्शन क। सही से उत्तर तेंगा एन्दरा मनो कालो? ऑप्शन क मल्ला। एन्दरा मनो तेंगा? 8 का B, 8 का B होरमा उत्तर बता लक्कनर, इदरी कोहाँ तंगदस। ठीक रई? तो बगड़ू पचगिस सहर नू केरकाचस, आस कोहाँ तंगदस गुसन केरकाचस, कोहाँ तंगदस के नामे एन्दरा रहचा, तेंगा कमेंट नंदर, कमेंट नंदर तेंगा, कोहाँ तंगदस पलटूस, पलटूस रहचस, ने रहचा। चाड़े चाड़े तेंगा उत्तरा मनो बरआ लगी रई, ठीक रई। होरमर गे उत्तरा सही रई, मनीषा, शिवशंकर, रंजीता, होरमर गे सही सही बरचकी रई। ठीक रई? तो 8 का B मनो कालो, बगड़ू पचगिस सहर नू कोहाँ तंगदस गुडलूस गुसन केरका रहचस। ठीक रई? ठीक रई? झरियो लीला गही बेंजा नू नेखय संगे केरा। झरियो लीला गही बेंजा नू नेखय संगे केरा। ठीक रई? ऑप्शन क तंगड़ी संगे, तंगड़ी मल मनो, तंगड़ी संगे। ऑप्शन ख बबस संगे, ऑप्शन ग ककस संगे, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। तो एकाद मनो तेंगा। लीला जे रहचा, यानी झरियो जे रहचा, लीला गही बेंजा नू नेखा संगे केरकी रहचा। होरमर गे बरआ लगी रई उत्तर, शिवशंकर, मनीषा, रंजीता, ठीक, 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 होरमर गे सही सही उत्तर बरआ लगी रई, अनिल मिंज। तो ईद सही उत्तरा बरआ लगी रई कि जे हनी झरियो जे रहचा, आद बेंजा नू केरकी रहचा, पहें अदी गुसन जे अतख़ा जे रहचा, आद ख़ोख़ा नू बरचा, अन्नु आद केरकी रहचा, अरा असन केरा ख़ने निकिर हूँ मल रहचा, तेंग्यो भर रहचा, अरा तेंग्यो गही सेवा आद नंजा। तो झरियो जे रहचा, आद ओतख़ा केरकी रहचा, ठीक रई? तो इय्या नू एकाद हूँ मल्ला मनो। एन्देर कि आद ओतख़ा केरकी रहचा, तो निकिर हूँ अदी संगे मल्लर, तो ईद मनो कालो एकाद हूँ मल्ला। तो 9 गही D मनो उत्तरा सही रई, और सही सही उत्तरा बरआ लगी रई, ठीक रई? लेकिन ती कोड़ेन ती, झरियो लीला गही बेंजा नू नेखा संग केरकी रहचा, निकिर संगे हूँ मल केरकी रहचा, आद ओतख़ा केरकी रहचा। ख़ने मनो कालो उत्तरा 9 गही D एकाद हूँ मल्ला। ठीक रई? पुना मेन्ता तरा कालोत। डॉक्टर निर्मल मिंजस गही जियान एका चान नू मंजा? डॉक्टर निर्मल मिंजस गही जियान एका चान नू मंजा? ठीक रई? इदिन तेंगा। ऑप्शन क 2022, ऑप्शन ख 2005, ऑप्शन ग 2021, ऑप्शन घ 2019। तेंगा एकाद मनो इदी गही। 10 गही C। नेखा उत्तरा बरचकी रई हुरमी ती मुन्द नू? मनीषा उराँव, शिव शंकर, अनिल मिंज, ईर गही उत्तरा हुरमी ती मुन्द नू अंड़सकी रई। अच्छा, और आलर हूँ रअनर। ठीक है? ठीक, ठीक, ठीक। रंजीता कुमारी, रंजीत उराँव। ठीक, होरमर गही सही सही उत्तरा बरचकी रई। 5 मई, मनीषा तेंगा लगी 5 मई 2021। हाँ, सही कत्था रई, 5 मई 2021 नू मंजकी रई। एरा मोदना लेखा तो मतलब सेकंड कोरोना जो मंजकी रहचा, कोरोना जो बरचकी रहचा, आ बारे आ बेड़ा नू एन्ने लेखा मंजकी रहचा, आस गही दिम जे शांति सभा जो मंजकी रहचा, दुखे कत्था, सुखे कत्था जो मंजकी रहचा, आद ऑनलाइन मंजकी रहचा, ठीक रई? तो एन्ने लेखा रई, डॉक्टर मिंजस गही जियान एका चान नू मंजा? 2021 चान नू मंजा। आस जियान मंजकी रई 5 मई 2021 नू। तो उर्मी ती मुन्द सही रई। ठीक रई? तो होरमर तेंगा लक्कनर। ई डॉक्टर निर्मल मिंजस गही जियान एका चान नू मंजा? 2021 चान नू मंजा। लेकिन ठीक रई। और नना बेद्दर, और नन्तोन, ए गाड़ी मना लक्की रई। ठीक रई। जोक उल्ला ती एन मला नन्ता लक्कन मेन्ता, पहें आ उल्ला ता मेन्ता निंदका रई, एंग्है गुसन रई, तो तेंगा ननोन की मला कमेंट नन्दरा तेंगा, नन्ताना रई होले यस बा, मला होले नो बा। लेकिन ती एकअम कमेंट मला अंड़सा लक्की रई। हाँ, नन्ताना रई। अच्छा, लेकिन ती। और निकिर? हाँ, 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 लेकिन ती ठीक रई। ती तो मंजा के नाम इन्ना ता नंजकत नाम, अक्कुन नाम चेरो गही ननोत। ठीक रई? चेरो ए तारीख रहचा, 15 तारीख रहचा, 15 तारीख गही का मला? 14 तारीख नू बाचका रई। अच्छा, लेकिन ठीक रई, कोई बात नहीं। ठीक रई। पन्ना एका पिंजका तली तेंगा। पन्ना एका पिंजका तली तेंगा। पन्ना एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन क गोट पिंजका, ऑप्शन ख दरब पिंजका, ऑप्शन ग मनगुन पिंजका, ऑप्शन घ गहरा पिंजका। इदी गही 1 गही B बरआ लक्की रई, ठीक रई। बहुत बढ़िया। पन्ना एका पिंजका तली, नेखा उत्तरा हुरमी ती नू अंड़सकी रई, एरोन जरा सा। रंजीता, शिव शंकर, मेरी, शांति, रंजीता, अनिल, मनीषा, ठीक रई। हाँ? हाँ, ठीक, ठीक, ठीक। होरमर गही सही सही उत्तरा बरआ लक्की रई। हाँ, वंदे उराँव B। ठीक, ठीक। सही कत्था बाचकत। जे पन्ना एका पिंजका तली, पन्ना जे रई आद दरब पिंजका रई, अदिन धरआ ओंगदत, ठीक रई? अन्ने लेखा रई, तो पन्ना जे रई आद दरब पिंजका रई, ठीक रई? तो ईद सही उत्तरा रई। तो पन्ना एका पिंजका तली, पिंजका दरब पिंजका तली, ठीक रई? लेकिन कोड़ेन ती पुना मेन्ता तरा कालोत। झुम्पस मंडी ओंडस, झुम्पस मंडी ओंडस एका परिया तली। झुम्पस मंडी ओंडस एका परिया तली। ऑप्शन क राना परिया, ऑप्शन ख केरका परिया, ऑप्शन ग बरना परिया, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। ठीक रई? तो दूसर गे निकिर तेंगा B, B, B बरआ लक्की रई उत्तरा। 2 का B, Anil मिंज, मनीषा, रंजीता, वर्ल्ड जिया, वंदे, शिव शंकर, होरमर गे उत्तरा बरआ लक्की रई। ओर्मर गही उत्तरा नेका आद बरआ लगी रई, आद बरआ लगी रई B, मने केरका परिया। हाँ, सही कत्था रई, मंडी ओन्डस लोचस, ओन्डा चइल केरस, ख़न्दरा हूँ लक्कादस, नीम मल ख़न्दरकादर, एजरकादर, ख़ने नीम बचा लक्कादर। ठीक रई? तो ईद मंजा केरा, ईद केरका परिया। लेगे कोड़े अन्ती, लेगे इदी गही उत्तरा रई झुम्पस मंडी ओन्डस, ईद जे रई, ईद केरका परिया रई। करिचका बक एकाद तली, ठीक रई? अक्कुन जे चिचका बक रई, अइय्या नू तेंगा करिचका बक एकाद रई, ठीक रई? ऑप्शन क बकचना, बच्चना मन्ना चाहिए। ऑप्शन ख आस, ऑप्शन ग अक्कुन, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। ठीक रई? तो एन्दरा मनो तीसरा गही तेंगा, करिचका बक एकाद तली, करिचका बक एकाद तली, यानी एकाद रई। ठीक रई, तेंगा तीसरा गही ग बरआ लगी रई अक्कुन। हाँ, सही कत्था बआ लक्कादर, ईद अक्कुन रई, ईद अक्कुन तो बेड़ा नू ईद अक्कुन दी रई, मने तीसरा गही ग जे रई, आद सही उत्तरा तली। ठीक रई? एन्देरगे अक्कुन जे रई, आद एकाम संगे आद हनी जोड़री दरा ननी लटकी काली, या एकाम बक नू बरी, होले आद बदलारी मला, आद जस के तस रई काली। ख़ने एन्ने लेखा नाम एदरा बआ ओंगदत कि ईद करिचका बक। करिचका बक जे बरचकी रई, आद अन्ने लेखा कत्था नू बरचकी रई। एकासे मंडी उठी बीतेदत, होले दाली उठी बीता लक्कदत, अरा दाली करची काली, होले आद बीई मला। अन्ने लेखा घोखा निदी उइया दरा, अन्ने लेखा बक्का निदी नाम बाचकनर करिचका बक, सन बाचका रई। आद एकादी के संगे हूँ रओ, होले आद बदलारी मला। ठीक रई? एन्ने हूँ मल मुदरो, होरमर गही उत्तरा सही सही बरचकी रई, होरमर गही। ठीक रई? लेगे अन्ती। पुना मेन्ता तरा कालोत। करिचका बक एकाद तली, आद अक्कुन करिचका बक तली। ठीक। परदका जतियर कत्थ डंडिन ने टूड़का रअनर तेंगा। परदका जतियर कत्थ डंडिन ने टूड़का रअनर तेंगा। ऑप्शन क निर्मल मिंज, ऑप्शन ख हरि उराँव, ऑप्शन ग पीसी बेक, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। लेकिन ठीक रई, तेंगा अन्ती चौथा गे एन्दरा मनो, परदका जतियर कत्थ डंडी ने टूड़का रअनर। ठीक रई। ऑप्शन क डॉक्टर निर्मल मिंज, ख डॉक्टर हरि उराँव, ग पीसी बेक, घ एकाद हूँ मल्ला। चाड़े चाड़े नना, नाम चाड़े चाड़े मुंजोत। ठीक रई? लेगे अन्ती। इदी गे होरमर गे सही सही उत्तरा बरआ लगी, चौथा गे एन्दरा बरचकी रई, B, B, B होरमर गे उत्तरा बरचकी रई। ठीक रई? रंजीता, अनिल, ठीक रई। लगे ठीक रई, कोड़े अन्ती। इदी गे उत्तरा मनो कालो डॉक्टर हरि उराँव, परदका जतियर, ठीक रई, तो परदका जतियर कत्थ डंडी ने टूड़का रअदस, आर यह डॉक्टर हरि उराँव टूड़का रअदस। ठीक, कोड़े अन्ती। पुना मेन्ता, हाय रे एंग्है अयंग राँची भुइंहरी एड़पा हटिया निदी अड्डा लौकारा लगी, भुइँ जहाज उड़ियारा लगी। निदी अड्डा नू एन्दरा मनो तेंगा। ऑप्शन क इंद्रजीत, ऑप्शन ख बसंती, ऑप्शन ग हरि, ऑप्शन घ HEC। एन्दरा मनो तेंगा। तेंगा अन्ती, हाय रे एंग्है अयंग राँची भुइंहरी एड़पा हटिया लौकारा लगी, ठीक रई, भुइंहरी जहाज उड़ियारा लगी, निदी अड्डा नू एन्दरा मनो तेंगा। होरमर गे उत्तरा बरआ लगी रई A, A बरआ लगी रई, होरमर गे उत्तरा A बरआ लगी रई। सुजाता बखला होरमी ती मुन्द तिंगकी रई, ठीक रई, ठीक रई, लेगे अन्ती। पुना नू इदी गे उत्तरा सही सही उत्तरा मनो कालो, आद रई इंद्रजीत, यानी बाचका रअदस, ये हाय रे एंग्है अयंग राँची भुइंहरी एड़पा हटिया इंद्रजीत लौकारा लगी, भुइंहरी जहाज उड़ियारा लगी, भुइँ जहाज उड़ियारा लगी, निदी अड्डा नू एन्दरा मनो आद रई इंद्रजीत उराँव, इंद्रजीत मनो बस, ठीक रई। लगे पुना मेन्ता तरा कालोत। भट्टी बगड़ारा ख़ने 12 भई असुरर दरा 13 भई लोधरर नेकन बेद्दा हेलरर। ठीक रई? तो तेंगा अन्ती भट्टी बगड़ारा ख़ने 12 भई असुरर दरा 13 भई लोधरर नेकन बेद्दा हेलरर तेंगा। ऑप्शन क खसरा खुसरू कुक्कोसिन, ऑप्शन ग रड़ी पच्चुन, ऑप्शन ग देवड़ारिन, ऑप्शन घ नेकन हूँ मला। ठीक रई? तो 6 गही एन्दरा मनो कालो, 6 गही जत तिर्की आस तेंगा लक्कादस, ठीक रई? ग, ग, ग उत्तर तेंगा लगी, सुजाता बखला तेंगा लगी रई। ठीक, हाँ, सही कत्था रई। भट्टी बगड़ा केरा हना अइय्या नू तो एन्दरा हिके मना मल हेलरा। दिन रात भट्टी नू दगा लगी रखा ना मोजखा हनी मना कला लगी मोजखा जे रहचा मेखा राजी नू चइल केरा, मेखा राजी नू चइल केरा हनी घोड़ो दाना पानी मला मोखा लगिया। खसरा खुसुर कुक्कोस बरचस किय्या, आस पहें अदी ती मुन्द जे रहचा नेकन बेद्दा लगियर, आर देवड़ारिन बेद्दा लगियर। ठीक रई? देवड़ारिन बड़ो दरा दिन कोड़े ननोर चिओर एन्ने लेखा। हने खसरा कुक्कोस बआ लगियस अख़ा हूँ अख़दन बलदन हूँ। ठीक रई? तो ओर्मर गही उत्तरा सही रई, तो इदी मनो कालो 6 गही C। ठीक रई? छट्टा गही ग मनो कालो देवड़ारिन। ठीक, कोड़ेन्ती, ती भट्टी बगड़ारा ख़ने बारो भई ओसरत भई लोधरर नेकन बेद्दल हेलरर देवड़ारिन। ठीक रई, लेगेन्ती। कोड़ेन्ती, अक्कुन आगू आरोत नाम, धर्मेस आलर गही मुहटन नू मंजस दरा ओन्टा कोहाँ अड्डो नू एवमन गही बलमन लच्चस की केरस। ठीक रई, धर्मेस आलर गही मुहटन नू मंजस दरा ओन्टा कोहाँ अड्डो नू एवमन गही बलमन लच्चस की केरस। ऑप्शन क एड़मन, ऑप्शन ख ओन्दमन, ऑप्शन ग मुन्दमन, ऑप्शन घ नैमन। तेंगा अन्ती सातवाँ गे नेखा बरो कालो चाड़े चाड़े नना, कमेंट मना अंड़सा लगी रई। चाड़े चाड़े नना, चाड़े चाड़े मुंजो नना। 7 गही D, Shiv शंकर, आस बआ लगदस नैमन, ठीक रई। नैमन माने नौ मन, ठीक रई। हुरमी सही उत्तरा रई। आस हनी कुक्कोस जे रहचस, हनी आलस गे धर्म हनी जे नादन पिटा गे अंड़सकस आस, धर्मेस दरा आस एका मन गे हनी बलमन धरचकस आस नैमन। अरा एठो हनी ई बलमन हनी होचस ते बरचकचस, इदिन हूँ तेंगा चाड़े चाड़े कमेंट नना लेगेन्ती। मंजा केरा, पुन्ना इदी गही उत्तरा मनो कालो नैमन। ठीक रई? ठीक है, सही उत्तरा रई इदरी लेगे। पुना मेन्ता, इदा ठरकी गने एन्द्रन कछनखरोन, ई कत्थन ने बाचकी रई तेंगा। इदा ठरकी गने एन्द्रन कछनखरोन, ई कत्थन ने बाचकी रई तेंगा। ऑप्शन क ठकरस, ऑप्शन ख झुम्पस, ऑप्शन ग अंजला, ऑप्शन घ लीला। ने बाचकी रई एन्ने लेखा कत्था। आठवाँ गही उत्तरा तेंगा। चाड़े चाड़े मला अंड़सा लगी रई। ठीक रई? निकी रुसन रई एन्ने लेखा कत्था। लेगे, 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 सही सही उत्तरा तेंगा लक्कादन, ये निकिरी अंड़सिया के मला अंड़सिया, एथरा हूँ मल लगी रई। 8 गही उत्तरा निकिरी हूँ मला अंड़सकी रई एंग्है गुसन। एन्द्रा मंजा, 8 गही C, C, C। हाँ, ठीक रई, नेखा उत्तरा हुरमी तुम अंड़सकी रई, अनिल मिंज। लेगे, ई सही कत्था रई। ई अंजला जे रहचा, अंजला ठरकी गने ने कत्था कछनखरआ लगिया। पहें रई कि अंजला पद्दा काला लगिया, ख़ने आद निकिर संगे हूँ मल कछनखरआ लगिया, संगे संगे मना लगिया। अरा आद घोखा लगिया, ईद अयंग अरा बंग रअनर, जे पेड़े अरा लम्बुस रअनर, ईर संगे एन एन्द्रा कछनखरोन। अदी गे लग्गा लगिया कि शहर नू बचा टूड़ा लक्कादन, तेंगा ओहदा बग्गा मंजा केरकी रई, अरा एंग्है जे कत्था कछनखरना गे लूर जे रई, आद मेच्छा परदिया केरकी रई। अन्ने लेखा नू तंग्है बरोबरी नू लूर नू नेकन हूँ बद्दा पोल्ला लगिया। ख़ने आद भी इदा ठरकी गने एन्द्रन कछनखरोन, एन्ने लेखा अंजला घोखा लगिया। ठीक रई? इदी गही सही उत्तरा रई घ। ठीक रई? ईद अंजला टीपता रई। ठीक रई? 9 नू तेंगा, कुँड़ुख़ कत्थ बिल्ली ने टूड़का रअनर तेंगा। कुँड़ुख़ कत्थ बिल्ली ने टूड़का रअनर तेंगा। ऑप्शन क पीसी बेक, ऑप्शन ख डॉक्टर निर्मल मिंज, ऑप्शन ग महावीर उराँव, ऑप्शन घ बिहारी लकड़ा। ठीक रई? तो 9 गे एन्द्रा उत्तरा बरचकी रई क, ईद नेखा मुन्द नू उत्तरा बरचकी रई, उत्तरा बरचकी रई शिव शंकर, अनिल मिंज, मनीषा, रंजिता। ठीक रई, रंजीत। हाँ। ठीक रई, तो सही कत्था रई, कुँड़ुख़ कत्थ बिल्ली, कुँड़ुख़ कत्थ बिल्ली जे रई पीसी बेकस टूड़का रअदस। ठीक रई, तो कत्थ बिल्ली गही पत्त नू ओन्टा कत्था इदी हूँ तेंगोन एरा, इदी ती मुन्द जे रहचा जे यानी बरआ लगिया ग्रामर जे रहचा, फानस जे रहचा, अदी ख़ोख़ा नू जे चुरकी डहरे अंड़सिया, चुरकी डहरे बाद यानी कुँड़ुख़ कत्थ बिल्ली अंड़सिया। तो ईद जे रई कत्था जे कुँड़ुख़ जे यानी कत्थाइन जे रई, इबड़ा गुट्ठी गही ओरे मना लगी रई। ठीक रई, पुना मेन्ता ता कालोत। कुँड़ुख़ बेंजा डंडी ने टूड़का रअनर तेंगा। कुँड़ुख़ बेंजा डंडी ने टूड़का रअनर तेंगा। ऑप्शन क पीसी बेक, ऑप्शन ख डॉक्टर निर्मल मिंज, ऑप्शन ग महावीर उराँव, ऑप्शन घ बिहारी लकड़ा। लेगे तेंगा 10 गा D। ठीक, ठीक, ठीक। नेखा उत्तर हुरमी तुम नजकी शिव शंकर, अनिल मिंज, मनीष उराँव। ठीक रई। ई सही कत्था रई जे कुँड़ुख़ बेंजा डंडी जे रई, ईद बिहारी लकड़स गही टूड़का रई। ठीक रई, इदी गही उत्तर सही रई। कुँड़ुख़ बेंजा डंडी बिहारी लकड़स गही टूड़का रई। इन्ना इन्ने बग्गे नन्दन, ठीक रई। नेला जे नाम इब जे मखा नाम ख़क्खरोत, अरा एरोत जे बछरका खुरका जे हनी एकला क्लास नन्ता पुलकादन हनी ऑनलाइन, अदिन अइय्या दिम संगे संगे नना गे चिहुट ननोन। एगुटी एन्ने लेखा ओका लक्कादन, नीम बढ़िया से बचोर टूड़ोर, अरा एन्ने लेखा इदी गे नोटिफिकेशन होआ बेद्ददर होले टेलीग्राम चैनल नू रई, पंकज सर क्लासरूम असन हूँ काला ओंगदर, फेसबुक नू हूँ असन हूँ काला ओंगदर, मनी फेसबुक नू पंकज सर क्लासरूम एन्ने लेखा ख़क्खरो कालो। अरा इदी संगे संगे नीम जे रअदर रंपा एकेडमी नू हूँ काला ओंगदर, असन एंग्है जोक फ्री यानी क्वेश्चन आर रई, असन हूँ प्रैक्टिस नना गे नीम ऐपन डाउनलोड नना दर। एन चिहुट ननोन कि जे पुना पुना मेन्ता रई, अइय्यन हूँ सजा गे एन चिहुट ननोन, अरा एन्ने लेखा नना ओंगदर। तो एन्ने लेखा बअदरा, एन इन्ना माखा तरा जरा सा विदा होदन, अरा होरमारिन दव माखा बअदन, अरा धइन बअदन कि नीम माखा बकी अंड़सकर होरमारिन दव माखा। नेला नाम 9:30 बजे ख़क्खरो। अगुटी दव माखा, मुंजा लक्कादन।